संगवारी हो, आज आप मन ला महादेव घाट के भी यात्रा करावत हवन। काबर? अच्छा, हाँ या। हाँ। के बजे उठ जाथस? 4 बजे उठ जाथस। 4 बजे भी एकदम कहीं नहीं दिखत रहिस हे। हाँ, हाँ। अउ कल देखे हों, मैं बोलूँ, यहाँ का है, कुछ नहीं दिखत रहिस, मतलब सामने अतका पान अभी दिखत ना संगवारी हो, वो भी नहीं दिखत रहिस। अउ देख सकथो, सूरज देवता ला देख लो, चांद से कम नहीं लगत हावे। और कितने अच्छे हो आप, नाश्ता निकाल रहे हो। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ हमर यूट्यूब चैनल आरजे रिचा देवी सिंह ब्लॉग के। तो संगवारी हो, बिहनिया करके 8 बजे हावे अउ ना मैं जल्दी जल्दी बनावत हावों ए मेर साग। साग में यही सब हावे, आलू, शिमला मिर्च, प्याज, टमाटर, मेथी के फोरन देके। और आज भैया मोला ना सुबह सुबह का बताइस वो बतावत हूँ। चलो आप मन ला बताहूँ का दिखावत हूँ संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, अभी बज चुके हैं 8। बिहनिया बिहनिया भैया जब आइस ना 7 बजे, तो भैया मोला बताए रहिस हे, मतलब मैं भैया ल देखे हों, मैं बोलूँ, यहाँ का है, कुछ नहीं दिखत रहिस, मतलब सामने अतका पान अभी दिखत ना संगवारी हो, वो भी नहीं दिखत रहिस। अउ देख सकथो, सूरज देवता ला देख लो, चांद से कम नहीं लगत हावे। अउ ये लइका मन के मस्ती तो भाई देख सकथो, ए दोनों लइका बिहनिया ले अब खेलत हावे, 1 घंटा हो गए मतलब खेलत। और ना इतना सुंदर प्राकृतिक नज़ारा। अउ 8 बज गए अउ मैं और मोर पड़ोसिन जो भाभी हावे, हमन दोनों जन सोचन कहीं बच्चा मन ला लेके घूमे ले जाबो। तेकरे बर ना मैं जल्दी जल्दी खाना बनावत हूँ। चलो फिर मैं खाना बना लेता हूँ। देख सकते हो हमारा अमलेश्वर के आज के नज़ारा बहुत ही सुंदर हावे, मतलब ना हमन ला कहूँ घूमे ले जाए के जरूरत ही नहीं है, ऐसे नज़ारा हावे संगवारी हो। आहा हा, मतलब आप मन धुंध ला घर के अंदर भी देख सकते हो, एकदम मस्त। सब्जी ला छौंक दे हूँ संगवारी हो। भैया ला पूछता, भैया, अइसने मौसम के बजे रहिस गा? हैं? के बजे रहिस अइसने मौसम? के बजे उठ जाथस? मैं वो 4 बजे उठ जाता। 4 बजे भी एकदम कहीं नहीं दिखत रहिस हे। हाँ, हाँ। अउ तैं हमर घर तक आए हस त कहीं दिखत रहिस धन एकदम? हाँ, हाँ। सामने के मनखे घलो नहीं दिखत रहिस ना? हाँ, नहीं दिखत रहिस। त डर नहीं लागिस गा? कोनो मेर कहीं गाड़ी वाड़ी आ जाही या ये दे गाय मन आ जाही कहिके? हाँ। नहीं लागिस? हाँ। लेकिन बहुत अच्छा मौसम है ना, 8 बज गे तभो कोहरा नहीं हटे। हाँ। अउ पाछू बछर के जेन जाड़ काला रहिथे, ओमा अइसने रहय का? नहीं रहत रहिस ना? इही सो दिखिस अइसने कि पहिली अउ देखे हस तेहा? नहीं, वो पहिली अउ इसने होत ही खाले। अइसे का? हाँ, होत ही खाले। हाँ, फेर ए दरी एकदम 8 बजे तक ले हावे ना। हाँ। तो भैया ना बिहनिया बिहनिया ही सही, भैया मोला बताइस हे बाहर के नज़ारा ला कि कितना अच्छा है संगवारी हो। और देखो, मैं तो भाई जल्दी जल्दी ना खाना ला बनावत हूँ, ताकि मैं जल्दी से आप मन ला भी यहाँ के नज़ारा दिखा सकूँ। चलो ठीक है, फिर पहले बना लेता हूँ, ओकर बाद में मिलता हूँ। अरे वो बघारे भात, बहुत दिन बाद। अउ ना ऐसे तैसे ना हमर मन के ना खाना बनावत है ना संगवारी हो, पता नहीं धुंध धुंध ना पूरा चले हो। अब देखो, फिलहाल पूरा चीज बन गे हावे, बच्चा मन ला दे देथन, खिला देथन, ओकर बाद जाबो। आहा, कितना सुंदर दिखत हे। कितना अच्छा तैयार हुआ, अउ मोर खाना के बनावत ले धुंध भी हट गई। मतलब चलो आप मन ला नज़ारा दिखा ले लेको, लेकिन ना, काय के तो खाना वाना बनावत ले देखो महिला मन साथ यही होथे। तो अब हल्का हल्का ही धुंध है और सूरज देवता बिल्कुल आ चुके हैं हमर घर के सामने में। देखो कैसे गरवा ही। तो चलो पड़ोसी दीदी बुलावत हे, चले। संगवारी हो, आप मन ला आसपास के नज़ारा दिखाबो हमन दोनों झन। कैसे भाभी? चलो। चलो। हाँ। वो वाला, इधर तो कुछ भी नहीं दिख रहा है। उधर तो कुछ भी नहीं दिख रहा है। तो संगवारी हो, बहुत सुंदर नज़ारा है मैम, आप मन देख सकते हो। अभी 8:30 बजे ये। ओ, क्या मस्त है नज़ारा। तो संगी हो, देख सकते हो कितना सुंदर धुंध धुंध के बीच में अच्छा लागत हावे। झन तुतु मन हमर संग संग जाबो कहात है ना भाभी? हाँ। संगवारी हो, देख सकते हो कितना प्यारा लगत है ये सब चीज। हाँ, मजा आ गया ना भाभी? और देखो पगडंडी संगवारी हो, एती पूरा मस्त बाड़ी लगे हावे। और ना भाभी कहात हे भाई कि उतना दूरिया कहाँ जाबो, आप मतलब वो अच्छा जगह दिखाने वाले रहो, लेकिन चलो आप मतलब तीर के नदी ल दिखाते हैं, है ना, नहीं तो लेट हो जाही। और हमन लेट से निकले भी हावन। चलो, पूरा नदी है और पूरा पहाड़ी हावे। बहुत सुंदर सुंदर नजारा है। इति त कोनो नहीं है भाभी, मस्त खाली खाली। अउ देखो संगवारी, ऐसे एक दरी ना एहे दिखथे हमन ला लक्ष्मण झूला हा, अउ धुंध के मारे काही नहीं दिखत ना भाभी। हाँ, कितना अच्छा लगत हे संगवारी हो। अइसन पर्यटन स्थल के पास में हमन ह रहिथन, त हमन ला तो बहुत अच्छा लागत हवे। काला देखे ले गे हेवे? हाँ, विसर्जन न करके देती पर ये बदक हरे, बदक तैरत हेवे। ज्यादा पानी नहीं है ना, तेकर सेती हरे अभी। आहा, तुलसी कोनो विसर्जन करे हे ना, कतना बड़े हेवे तुलसी हे। नहीं है ठंडा पानी। आज शंकर भगवान भी देखो, सब विसर्जन करके रहते बड़ा बड़ा। हाँ यार। ना? हाँ, हाँ। ऐसे नहीं लगत हे कि कोई मंदिर वंदिर के ला विसर्जन करे हावे, काबर कलश वलश अउ ये सब तुलसी उलसी सब हावे। मौसम खराब हो गया, रंधई गढ़ई के मारे ना भाभी। चलो अब ना चलथन संगवारी हो, फेर ना टिफिन उफिन ला पैक करना हावे। अउ ये ब्लॉग देखथन कहाँ तक हेबे, फिलहाल तो इतना ही है। भाभी ला छोड़ दें, बाय भाभी, अब मैं जात हवों। चलो घर चले। सुबह सुबह मोर बछरू भी आ गए। इधर आओ, इधर आओ, क्या कर ले, अपना चेहरा तो दिखाओ, इधर आओ। क्यों रो रहा था? बुआ के पास जाना है, ऐसा रो रहा था। दिखा, आंसू पोंछ दो। बुआ को। हाँ? बुआ, पिट्टू का पिट्टू का बोलो, जोहार, जोहार बोलो, जय जोहार बोलो। हाय गाइस। हाय गाइस। कैसे हो आप? आप कैसे हो? मैं अपनी बुआ के पास आया हूँ। मैं बुआ पास आया हूँ मैं। मम्मा कहाँ गई है? मम्मा कहाँ गई है? नहीं पता? जल्दी बताओ। मम्मा ड्यूटी गई है। कहाँ गई? चलो, चलो अंदर चलो, बाबू के पास जाना है। निकाल रही हूँ, निकाल रही हूँ, मतलब घर के अंदर आते ही ना, निकालो, निकालो, निकाल दी। अब स्वेटर नहीं बेटा, ठंडा है ना, बुआ भी पहनी है, पूरा निकाल की थे। ये पॉपकॉर्न बन रहे हैं। इवान, इधर देख, लाला, बहू, किसको डरा रहे हो? हाँ, ये देखो आपके लिए क्या बना रही है बुआ। पॉपकॉर्न। इधर बनेगा कॉफी। फ्लेम ला कम कर दे तो बाबू ओकर। इधर जाना है, इधर जाना पड़ेगा। किम में क्या है? और बन गया, बन गए, सब्जी फूट गए, तो कॉफी भी बन गए। चलो लेके चलते हैं। ये प्लेट चाहिए? हाँ। खुश हो गए प्लेट लेके। चलो। आप भी बैठो, आप भी बैठो। आप क्या खा रहे हो? क्या खा रहे हो? मिक्सचर। संगवारी हो, मैं ना ब्लॉग ला कंटिन्यू ही करत हूँ। घूम रहे हैं। तो संगवारी हो, आज आप मन ला महादेव घाट के भी यात्रा करावत हावन, काबर कि देखो, आज आप मन ला घूमे घूमे के ही दिखाए है ना, तो येला भी मैं एमा ऐड करत हावों। और ये लक्ष्मण झूला के पास आ गए। ये ले पानी है, ले पानी। एला इतना मजा आवत ना संगवारी हो, यही बोलिस नाव म बैठबो करके। नीचे में मम है, फिश है। हाँ, देखो, आप मन ला दिखाथन लक्ष्मण झूला के साथ साथ महादेव, हटकेश्वर महादेव नाथ के दर्शन। क्या बोल रहे हैं? गाना सुनना है? बुआ को देखकर क्या लगता है? करो तो। अच्छा, कुछ भी सिखा रहे हैं। देख सकते हो संगवारी हो, कुछ भी सिखावत हावे। बुआ को देखकर क्या लगता है? चल रे, आओ बैठूं किथे। बस बेटा, इतना ही घूमते हैं, इतना ही बस। नहीं, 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 चल, चल, हो गया। नहीं बेटा, नहीं रे, नहीं। ये अब्बड़ रोवत हे संगवारी हो। अउ बैठा कहाथे। बाद में आएंगे ना, मम्मा के साथ आएंगे तो बैठेंगे, मम्मा के साथ। किसके साथ आएगा? बाबू को बोलना, बाबू लेके आएंगे, मम्मा लेके आएगी। ठीक है। सांप के भिंभोरा है। चलो संगवारी हो, अब मैं थक भी गया, इवान ला पकड़त पकड़त। चलो घर जाएंगे बाजा। खोल ना गा। हमन ना संगवारी हो, आप मन ला अच्छा चीज दिखाना चाहत रहेन, लेकिन का करबे, बेरा हो गे रहिसे, नहीं करत अब। चलो, पहुँच गए घर। वाह, कितने अच्छे हो आप, नाश्ता निकाल रहे हो, नाश्ता निकाल के खात हे। मैं जल्दी आ गया हूँ लेकिन गायब हो गया। कहते हैं मस्त क्रिकेट खेल डरे, मैं ह ना रांधे गढ़े हों ना, तो मोला बेरा हो गे, तो जितना दिखा सके उतना ही दिखाएं संगवारी मन ला। ए दादा, का का देखत देखत हस। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला कितना ही लंबा करबो, तो ये ब्लॉग ला ही मैं सिरवात हंव। चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले ना, एती देख के कह ना त, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये क्रिकेट देखत देखत जैसे चलो।